सारंगढ़ जनपद पंचायत अंतर्गत अधिकांश ग्राम पंचायत के सरपंच मन भ्रष्टाचार के कार्य म लिप्त हे। आए दिन कलेक्टर जनदर्शन म शिकायत मिलत रहिथे। ताजा मामला ग्राम पंचायत मलदा के हे, जिहां ग्रामीण मन कलेक्टर फरिहा आलम ले शिकायत कर सरपंच के विरुद्ध कार्यवाही के मांग करिन। ग्रामीण मन वित्तीय वर्ष 2021-22 म 15वां वित्त म लाखों के राशि के सरपंच ऊपर गबन करे के आरोप लगाइन, जेमा बोर खनन अउ सीसी रोड, अन्य मूलभूत के लाखों रुपया के कार्य कागज म ही दिखा के सरपंच अउ सचिव मिलीभगत करके फर्जी तरीका ले आहरण कर गबन करे के शिकायत भूतल कार्य स्थल के ग्रामीण मन देखाइन। पूर्व सरपंच के टाइम के बोर खनन कराए गए हे। जी हां, जब मीडिया ह वर्तमान सरपंच ले बात करिस, त सरपंच ह बताइस के बोर खनन ह 2 साल पुराना हे। अब देखना लाजमी होही के संबंधित अधिकारी मन का कार्यवाही करत हे। जी, देखिए, 3 साल से पूर्व में खनन हुआ है और उसका अभी तक पुराना पंच लोग उसका भुगतान करवाने को बोल रहे हैं, तो मैं कहाँ से करूँ? पैसा है मेरे पास और उसमें बोर अभी पंप लगाया हूँ मैं उसमें। आज जाकर मोहल्ला में पूछिए। नया बोर खनन हुआ है क्या अभी? नहीं, नया बोर कोई खनन नहीं हुआ अभी। पैसा हमारे पास है, अग्रिम है हमारे पास। और सीसी रोड की बात करें तो? हाँ, वो भी अग्रिम, पानी के अभाव के कारण, ये होली के चलते आदमी नहीं मिला ना, तो इसीलिए रुका है अभी काम। काम को कराऊंगा मैं पूरा। राशि आहरण हो चुका है? जी। हमारे यहाँ पानी की बहुत समस्या है। सरपंच कोई ध्यान नहीं दे रहा है, कभी मीटिंग नहीं ले रहा है, कभी आ रहा है, जा रहा है, कोई मोहल्ला में देख नहीं रहा है। पानी की बहुत समस्या है यहाँ। सचिव कहाँ रहता है? सचिव अपना घर में रहता है, कभी आता नहीं है वो। ये अभी जब भी आता स्कूल में कुछ निकला था? स्कूल में मरम्मती के लिए आया था 1,20,000 रुपया, तो उसमें से 30-40 हज़ार काम हुआ है और मूल्यांकन करके सत्यापन हो गया है, वो काम ठीक से नहीं हुआ है, अभी तक कोई चेक भी नहीं किए हैं। ये अभी जो स्थापना पंच सरपंच है, वो दीपापारा मोहल्ला के नाम से बोर खनन और पंप स्थापना के नाम से 1.5 लाख रुपया गबन किया है। और मेन रोड से लगा हुआ स्वागत गेट के पास सीसी रोड जीर्णोद्धार के नाम से 98,000 गबन किया है। तो वहाँ निर्माण हुआ है क्या? नहीं हुआ है कहीं पे। यहाँ बोर खनन? नहीं हुआ है। ये जो बोर चल रहा है, कब का है? ये तो 3 साल का है। लोग मतलब वो कहीं पर थोड़ा ना हुआ है बोर खनन? नहीं, अभी तक तो नहीं हुआ। तो वर्तमान सरपंच है, ये पुराने वाले को भी नया बतला रहा है। हाँ, अब ये तो पुराना का है, अब नया तो हम लोग नहीं देखे उसका, अभी हुआ नहीं। खनन हुआ है क्या? नहीं हुआ है। अभी बेरा हे छोटे से ब्रेक के, देखत रहव न्यूज़ 36।